ओके हाणे पहिरियों जेको कॉन्सेप्ट आहे त कंसन्ट्रेशन यूनिट हूंदा छा आहिनि द वर्ड कंसन्ट्रेशन केन बी एक्सप्लेन्ड इज़ द अमाउंट ऑफ साल्यूट प्रेसेंट इन द गिविन अमाउंट ऑफ साल्वेंट हाणे ख़ासि तौर ते साल्यूट जेको आहे उहो केतिरे अमाउंट में मौजूदु आहे कंहिं बि सालवेंट जे अंदरि साल्यूट लफ़्ज़नि माना असां पहिरियां बि डिस्कस करे चुका आहियूं त ॻरंदड़ काई बि शइ जेका ॻरी रही आहे उनखे साल्युट चइबो ऐं सालवेंट लफ़्ज़ जी माना हूंदी आहे काई बि जिय शइ ॻारींदड़ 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 लफ़्ज़ जी माना या असां उनखे इंग्लिश में छा चवंदा आहियूं सालवेंट माना हर उहा शइ जेका ॻारे उन सालवेंट चइबो आहे जेका ॻरे उहा साल्यूट सॾाईंदी आहे त यानी कंहिं बि सॉल्यूशन जे अंदरु कंहिं बि सालवेंट जे जिय अंदरु साल्यूट जो केतिरो मक़दारु मौजूदु आहे साल्यूट जे अहिड़े मौजूदु मक़दार खे असां चवंदासीं ए उनके अंदर उनके कंसंट्रेशन यूनिट्स अस उनके क्या कंस कंसिडर कूनिटे तो इट कैन ऑल्सो बी डिफाइंड इज कंसंट्रेशन के इं भी डिफाइन कर सो था द रेशो बिटवीन अमाउंट ऑफ सॉल्यूट सॉल्यूट जो जो मकदार उन रेशो एंड अमाउंट ऑफ सॉल्यूशन एक्को सॉल्यूशन असा रहा उन मकदार केतरो सालवेंट जो मकदार केतरो आ सॉल्युट जे मक़दार सां जॾहिं साल्वेंट जे मक़दार जो रेशो फाइंड आउट कंदासीं त जेको असांजो आंसर ईंदो उन आनसर खे कन्सनट्रेशन चवंदासीं उन सॉल्यूशन जी इट्स एस आई यूनिट इज़ अ ग्राम पर डेसीमीटर क्यूब हिकु ग्राम पर डेसीमीटर क्यूब जेका आहे हिन एस आई यूनिट आहे कन्सट्रेशन जो त केतिरा ग्राम जेके सॉल्यूट जा असां डिज़ॉल्व कया आहिनि डेसीमीटर जेके आहिनि सॉल्यूशन्स याने साल्वेंट यूटिलाइज़ कया आहिनि मैथमेटिकली मेथमेटिकली ते एक्सप्लेन कर कंसंट्रेशन इन ग्राम पर डेसीमीटर क्यूब कंसट्रेसन अस फाइंड आउट करनी है ग्राम्स पर डेसीमीटर क्यूब में जैं असा वो जो मिलल होंगे प्रॉब्लम के अंदर मास ऑफ सॉल्यूट इन ग्राम जी अस गे रहा जो, उनको मास है वो ग्राम्स में कैलकुलेट थे हु बाद में है वॉल्यूम ऑफ सॉल्यूशन इन डेसीमीटर क्यूब डेसीमीटर क्यूब के अंदर जो है वॉल्यूम त ॾिनल हुजे सॉल्यूशन जो त सॉल्यूशन जो जेको वॉल्युम आहे उहो केतिरा डेसीमीटर क्यूब आहे ऐं जेको सॉल्यूट आहे हुनजो मालिक्युलर मास केतिरो आहे पर उहो ग्राम्स में कल्कुलेट कंदासीं हाणे अचो त इन जे हिसाब सां हिकिड़ो प्रॉब्लम हल था कयूं त प्रॉब्लम कंसंट्रेशन जो, जो कीअं सोल्व थी सघे थो या जेकॾहिं उहो अचे प्रॉब्लम तव्हांजो एग्ज़ाम में त तव्हां हुनखे कीअं सोल्व करे सघो था कल्कुलेट द कंसंट्रेशन ऑफ टू मोल्स ऑफ बेनज़ीन सी सिक्स एच सिक्स इज़ द फॉर्मुला ऑफ बेनजीन यू काल इट बेनज़ीन ही बेनजीन जो फॉर्मुला आहे सी सिक्स एच सिक्स ओके इनजा ॿ माल खणंदा हुआसीं हाणे पहिरियों असां केल्कुलेट कंदासीं त जो वेट केतिरो थींदो आहे ऐटामिक मासिस में प्लस कंदासीं जेको बि जवाबु आहे मालिकुलर मास आयो उहो हिकु मॉल जो हूंदो पोइ असां टू सां मल्टीप्लाए कंदासीं टोटल जेके टू मॉल्स जो वेट मिली वेंदो आहे सॉल्यूशन जो जेको मिकदारु आहे साल्वेंट या सॉल्यूशन जो हुन जो वॉल्यूम मिलियलु आहे असांखे त केतिरो सॉल्यूशन जो वॉल्युम आहे उहो है 2 डेसीमीटर क्यूब ऑफ सॉल्यूशन सॉल्यूशन जे टू डेसीमीटर क्यूब जे अंदरि जेकॾहिं ॿ मोल बेनज़ीन जा असां डिज़ोल्व कयूं त बेनज़ीन जी कंसेंट्रेशन छा बीहंदी नाओ फस्ट वी हैव टू कल्कुलेट द डेटा विच इज़ गिविंग इज़ प्रॉब्लम केल्कुलेट द कंसन्ट्रेशन सो इहे असां हिते लिखंदासीं कंसन्ट्रेशन खे असां शॉट में लिखूं था Concentration इज़ इक्वल टू question मार्क ओके calculate करणी त हिन question mark मार्क रखीसीं उन बाद में टू मॉल्स ऑफ बेनज़ीन हाणे टू मॉल्स टू मॉल्स ऑफ सी सिक्स एच सिक्स नाओ टू जेके आहिनि उहे अॻियां ई पिया कार्बन हिक जो जेको वेट हूंदो आहे उहो हूंदो आहे बाद में जेके छह आयल वेट घणो थींदो हाइड्रोजन हिक आइटम जो वेट वन ऐं छह निएटमनि जो छह थींदो आहे ओके त हिन जो वेट घणो थियणु घुरिजे हाणे छह ॿारहों ॿाहतरि प्लस एक्श खां छह जेकॾहिं असां हिन खे कैल्कुलेट करणु चाहींदा घणा थींदा त पोइ हे थींदा टू सेम ॿाहतरि ऐं छह टोटल थींदा आहिनि अठहतरि ही टोटल थींदा सेवनटी एट सेवनटी एट खे जेकॾहिं असां टू सां मल्टीप्लाए कयूं यानी डबल कयूं त सेवनटी एट खे डबल करण खां बाद हुन जो आंसर अची वेंदो ॿिए खां सोरहं जा छह हिकु मथे ॿिसता चोॾहं हिकु पंद्रहं मतिलबु हे, भिसत, हे टोटल जेको थी वियो मोलर मास उहो थी वियो हिकु सौ छावंजाह ग्राम हाणे असां चऊं था हिकु सौ छावंजाह जेको ग्राम आहे उहो टू मोल्स जो वेट आहे बेनज़िन जा टू मोल्स हिकु सौ छावंजाह ग्राम जा थींदा त असां हाणे सॉल्यूशन कीअं कंदासीं त कंसंट्रेशन इज़ इक्वल टू कंसंट्रेशन जो को मकदार है फार्मूला के मुताबिक मास ऑफ सॉल्यूट इन ग्राम सॉल्यूट असट कड़ी है बेंजीन है बेंजीन जहा घा ग्राम आन एक सौ छवजा ग्राम्स उनो जो अस वेट भी कैल्कुलेट किया बाकी सॉल्यूशन जो जो, को, जो को, डेसिमीटर क्यूब में सॉल्यूशन जो मिकदार मिल उसे डेटा में लिखी छिंदा सॉल्यूशन सॉल्यूशन चो से या सॉलवेट जो मकदार से वो घना डेसीमीटर क्यूब तवें तो मिलियल है सॉल्यूशन जो को मददार मिलल है वो मिलल है टू डेसीमीटर क्यूब नाउ वी यूज दीज टू टर्म्स एंड फाइंड आउट द कंसट्रेशन ऑफ सॉल्यूट ओके हाँ बोल ब डेसीमीटर क्यूब सॉल्यूशन वो जहां मिलल वह तो वॉल्यूम ऑफ सॉल्यूशन इन डेसीमीटर क्यूब जो वह हेठा तो अस इन बिन सा डिवाइड करे छॾींदासीं त कंसंट्रेशन जेका आहे हिनजो ॿ डेसीमीटर क्यूब त लास्ट में यूनिट ॾिसो छा बीहंदो ग्राम पर डेसीमीटर क्यूब ओके हाणे कंसन्ट्रेशन इज़ इक्वल टू जेकॾहिं हिनखे असां टेबल लॻायूं त इहे थी वेंदा सत ॾूं चोॾहं हिकु बची पियो हिनखे ॾींदा हुआसीं हे थी विया अठ ॾूं सोरहं त टोटल जेका कंसन्ट्रेशन बीठी उहा बीठी अठहतरि ग्राम पर डेसीमीटर क्यूब अठहत्तर ग्राम पर डेसीमीटर क्यूब जी जो कंसनट्रेसन बीठी है जॉल्यूट जो मकदार जो अस एक सौ छवंजा ग्राम ए सॉल्यूशन जो जो है डेसीमीटर क्यूब में ब डेसीमीटर क्यूब होंदा तो कंसंट्रेसन अठहत्तर ग्राम पर डेसीमीटर क्यूब बीहंदी दिस इज ऑल अबाउट द कन्सेंप्ट ऑफ कॉन्सेप्ट ऑफ कन्सनट्रेन एंड इट्स यूनिट्स थैंक्स